अगर आप एसएस म्यूजिक से जुड़े रहना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे काहे तू मन मार के बारू हो का कहीं ये यारवा सिरा तो मिले गई ना। अरे का खलस कैसे बताई तारा के हो। अरे का कैलस अरे सुना ना का कैले का कोही सखी बारा लागत सोरम यारवा तो एको गो न छोड़ले बाटोर। का कोही सखी बारा लागत सोरम यारवा तो एको गो न छोड़ले बाटोर। हम खेला हमें रात भर खेलवले बा ऊपर नीचा हमें कइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा मुंह में धके चुसइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा। प्रकाश चंद्रवंशी म्यूजिक बाय विकास शर्मा। देहिया के कोइले रहे मोरा पानी पानी उस गही बाटे हम चढ़ली जवानी। देहिया के कोइले रहे मोरा पानी पानी चूस गही बाबे हम चढ़ली जवानी। हिक भर रात हमारा के खइले बा ऊपर नीचा हम कइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा मुंह में धके चुसइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा। सुर संगम रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज म्यूजिक बाय विकास शर्मा। राजू रंगीला लुटना रहे पेट पर कहलस कि छोड़बे तो डाल दे हम नेट पर। राजू रंगीला लुटना रहे पेट पर कहलस कि छोड़बे तो डाल दे हम नेट पर कसम हो मजा उठइले बा ऊपर नीचा हम कइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा मुंह में धके चुसइले बा 5 मिनट के वीडियो बनइले बा। कॉन्टैक्ट नंबर 7352676438।